कबीर साहब ने लिखा है, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। दूजा रे घरे होली खेलण जावे, खुद रे घर में ऊंदरा थड़िया करे। ये हकीकत की बात है साहब। जण महात्मा लोगों ने कहा, हेली बारे कांई ढूंढती फिरे, तेरे घट में बैठो भगवान। अपने बीच में भगवान है। आज रात री 2:30 बजी है, भगवान आपां रो साक्षी है, जण आपां 2:30 बजिया तक अठे बैठा। ये भगवान उस परमपिता परमात्मा की बहुत बड़ी कृपा। कृपा हूं दो चीज मिल्या करे, एक तो भोजन और एक भजन। कृपा हूं दो चीज मिले, बाकी सब चीज पैसों मिले। भोजन कृपा हूं मिले, कई जणा के भोजन पैसों मिले ना। 5 स्टार होटल में चले जाओ, 10,500 का खाना बुक करवा लो, थाली में भोजन पड़ा है और जीमने की तैयारी में हो, 10,000 रुपए दिए उसके एक थाली के। भाई साहब एक मिनट, 10,000 रुपया में थाली बुक करवाई, जियां ही गरासियो लेणो चालू करियो यार, गरासियो मुंडा कन गयो और के फोन बोल गयो। बोले, कहाँ हो? बोले, डीडवाना 5 स्टार होटल में खाणो खा रियो हूँ। बोले, भाई साहब, खाणो नी खा सको। बोले, कांई वियो? बोले, थारा काका जी रो एक्सीडेंट हो गयो जको। 10,000 की थाली, क्यों? उस थाली में कृपा नहीं है। कृपा बिना भजन नहीं मिले और कृपा बिना भोजन, दो चीज बिना पैसों से मिलती है, बाकी जिंदगी में सब चीज पैसों मिले। आजकल तो ब्याव में बराती ले जावे पैसा वाला, थोड़ी देर खावा कुदावे और वो पावो उतरिया में फ्री। बोले, आप कौन? मैं बोले, दोस्त का दोस्त। धकला घणायत का टेंट बाळ दिया। ये कृपा से होता है। तो महात्मा लोगों ने कहा, राजा री बेटी पद्मा कहिए, मोर लार परणावे, मोर जाय जंगल में मरगो, किस्मत पलटी खावे, मेहर भई शिव शंकर की, मोर का मर्द बनावे। वो राजा बना राजा मोरध्वज, जिसका बेटा था रतन कंवर, इस धरती पर नाम अमर कर लिया। तो महात्मा लोगों ने कहा, बेटो वे तो श्रवण जेड़ो, माता वे तो मैणावती जेड़ी। माँ धरती पर एक ही हुई है, यां तो मावां घणी, अपने भी माँ है, लेकिन धरती पर मैणावती के मुकाबले कोई माँ नहीं हुई। अब मैणावती कौन ही? आपने ध्यान कोनी? गोपीचंद की माँ। 12 साल का टाबर ने जोगी बनायो, गोपीचंद की माँ। एक भजन सुना आपने, तेरी माता कहे गोपीचंदा, छोड़ दे माया का फंदा। बा माता धन्य मैणावती, 12 साल का एकाएक बच्चा ने कांई बना दियो? जोगी बना दियो। आज तो 12 साल का टाबर ने माँ स्कूल घालण जावे, सिटी बस में बिठावण जावे, यार वो कांच में मुंडो काढे बस में, स्कूल वाली बस में माँ ऊभी ऊभी। क्यों, कोई फौज में जावे है? वो तो 4 घंटे पाछो आई, तो यूं ऊभी ऊभी, बस मुड़े मोड़ में जिते बेटो जा रियो है कलेक्टर की ट्रेनिंग में, 4 घंटों किताबां फाड़ पाछो घर आणो है। बा बावली। बा माता थी मैणावती, धन्य उस माता को। तो माँ वे तो मैणावती जेड़ी, बेटो वे तो श्रवण जेड़ो, दानी वे तो मोरध्वज राजा जेड़ो, सती वे तो अनुसया जेड़ी। बायां घणी वी, लेकिन अनुसया के मुकाबले सतवती धरती पर सती वी अनुसया। ब्रह्मा विष्णु महेश ने कांई बनाया? आपने सुण्योड़ो वेला। सतियों में सती अनुसया, तीन सती उपदेश को, 6-6 महीने रा बालक बना दिया ब्रह्मा विष्णु। आपरा दूध पिला दियो, 6-6 महीना रा बालक ब्रह्मा विष्णु महेश ने 6-6 महीना रा एक पालना में हिंडा दिया। वो थी सतवंती नार। बोलो भक्त वत्सल भगवान की। ये बात थाने क्यों कह रियो हूँ कि सती अनुसया थाने महीनो स्टाफ ही। हाँ, छाती ठोकर कहणो नहीं, सती अनुसया म्हांके बुआ लागती। हाँ, स्टाफ की बात कही है। प्रेमा भक्ति वे तो मीरा जैसी, मीरा के मुकाबले कर्माबाई, भगवान ने 12.25 मण खीचड़ो जीमायो। आपरे नागौर की बेटी थी कर्माबाई, नागौर जिला में मकराणो तहसील कालवो गांव, जीवण जी डूडी की बेटी, 1615 में जन्म लियो, जिको नाम तो कर्माबाई। 23 साल की उम्र थी कर्माबाई की, मात्र 23 साल। अब 23 साल की बच्ची कतिक समझदार हुवे उन समय। अबे तो मोबाइल, यूट्यूब, आदमी रे कने एडवांस ज्ञान पड़्यो दिमाग में। 23 साल की बच्ची 40 दिन सेवा करी, 40 दिना में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने थाली भरकर ल्याई, खीचड़ो ऊपर गिरी बाटकी। अरे जीम ले म्हारा श्याम धणी जिमावे बेटी। 12.25 मण खीच जिमा दियो ठाकुर जी ने। ए इतनी बायां बैठी है, रोजीना मिंदर जाओ, 12 महीना 12 बार तो जाओ ही हो, 12 महीना 12 बार तो मिंदर जाओ, 12 महीना में एकर तो मिंदर गया हो। ठाकुर जी पतासो खायो? एक पतासो कोनी खायो 40 साल में। बे 40 दिना में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने। आव म्हारा श्याम, खा ले कर्मा रो खीचड़ो। और 6 महीना को बच्चो बण भगवान आया और खीच जीमणो शुरू कर दियो। साहब बीने केवे प्रेमा भक्ति। आपां तो ठीक है, भक्ति तो करां नुगती चक्कर में। चालो रे भक्ति करां, सुबह प्रसाद आता है। ये हकीकत की बात है। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो गौ माता की। हाँ भाई, थोड़ो थारो समय ज्यादा ले लियो, माफ करियो। हाथ से निकल गया तो वापस मिलने वालो। बड़ा बुढ़िया लोग किया करता, बडेरा लोग किया करता कि समय घड़ी ऊं निकलिया पछे पाछो नहीं मिले, मुंडे रो वचन निकलिया पछे पाछो नहीं मिले, कबाण मूं तीर छूटिया पछे पाछो नहीं मिले, और बंदूक मूं गोली निकल गई तो पाछी। ये मौका है साहब, आज मैं आपने कह रिया, मौका है, कल कहने वाला नहीं है। एक पल का भी भरोसा नहीं। महात्मा ने भजन में लिखा है, तुलसी नर को क्या बड़ो, समय बड़ी बलवान, गाबा लूट ली गोपियां, वे अर्जुन था बेईमान। अर्जुन जैड़ा भी जो भगवान कृष्ण के बहुत घनिष्ठ, के म्हारूं नेड़ो तो कोई भगवान को है ही कोनी, लेकिन समय ऐसो आयो, एक बाण चलाता, सहस बाण बणता, लेकिन उस समय ना तो बाण चलिया, ना सहस बाण बणिया, और नजरों के सामने गाबा गोपियां ने लूट ले गया। ना तो कारी अर्जुन की लागी, ना बाणों की लागी। इसलिए कभी घमंड मत करना, कभी घमंड मत करना। मेरे पास में लाखों पैसा, मैं रात को एक मिस कॉल करूंगा, लोग लाखों लेके आ जाएंगे। नहीं, यदि आपके पास में लाखों दान दिया है तो वो रात को काम आने वाला है। यदि आपने लाखों नाम राम जी के लिए तो वो काम आने वाला साहब। बाकी इस धरती पर जो आपने किया वो झूठ है। दो ही चीज आगे चाल वाली है। इके टोल टैक्स कोनी लागे, बूढ़िया ने पूछो, भजन करियोड़ा रे कदी चोरी कोनी वे। भजन करियोड़ा की कदी चोरी कोनी वे। भजन करियोड़ा ने कदी सरकार टैक्स कोनी लगावे। भजन करियोड़ा ने कदी धाड़ैत कोनी लूटे। और भजन करियोड़ा ने कोई भाई बंट कोनी करावे। आपां सब गांव में रेबाळा, ई धरती पर भाड़ा को बंट वे, साजन को बंट वे, गायां भैंसां को बंट वे, राली गुदड़ा को बंट वे, हाण डंडा को बंट वे, लेकिन आज तक कठे सुणियो भजनां को बंट गयो? सुणियो के? थे पांच भजन सीख जाओ, सगो भाई है तो वो भजनां को बंट कोनी करा सके, जावणी को बंट करा ले, दही मूं दही, आटा मूं आटो, लूण मूं लूण, मिर्चा मूं मिर्चा, लेकिन भजनां को बंट कोनी वे, दान को बंट कोनी वे। आप 250 दिया तो 250 आपरे खाते में गया। अब सगो भाई घणो ही कलेक्टर है, बीके खाते में, बे आपरे खाते में गया। जणे बार बार मैं कहवां, हाँ माता जी, भाई जी कता बोलूं थांके, 250? मैं तो 250 रुपया देवो गायां के। दे दियो ना रीस खार, रीस खार दे दियो अगर। सुबह दे दीजो, नाम लिखा दियो। कांई लिखो, गीता बाई? हैं? तो थां ई दे दियो नी। थांली बाई ने के, मैं कहूं म्हारी बाई ने, थां ई दे दियो। आगे आंगलियां करो, और तो किसा गांव जाई, बेमोड़ जाई। जागण में कीं देवो जणे कीं मिले, बाकी तो गमावे। कोई बूढ़ा डोकरा आ जाए तो सत्संग की सर्दी को टाइम हो। सुणो भाई साहब, हेलो। हाँ, प्लीज, आपरी मीटिंग को पीछे ले जाएं आप। हाँ, ये संसद भवन नहीं है। हाँ, पीछे ले जाओ। अठे पार्टियां मनाओ। आज जल्दी सत्संग चाले, सर्दी को टाइम हो, फुल सर्दी पड़े, डोकरा रवाना विया जागण के मांय, जागण में रवाना विया ने आपरे घराली ने पूछ्यो, डोकरी ने, मैं जागण में जाऊं, बेमोट गौशाला की जागण है। बोले जाओ। अरे जाऊं तो हाली, पण रात का सर्दी घणी पड़ेगी, ओढ़बा ने। डोकरी को डोकरा माथे जीव घणो, अर जीव बुढ़ापा में थोड़ो ज्यादा ही वे। जीव दो टेम आवे, एक तो नूं नूं ब्याव करे जाए, एक पाछो बुढ़ापा में। अब बिचली जिंदगी तो नरेगा में जाओ ने हफ्ता लियाओ, एटीएम में जाओ ने पैसा लियाओ। हाँ? अब पिछली जिंदगी में चंदेलिया साहब दोरा घणा। हाँ, मातो राम जी सिंगल पेश, मैं तो हाव हो रहा। बुढ़ापा रे मांयने डोकरी को डोकरा माथे अतो जीव, अतो जीव, बस एक ठोकर आई जाए तो डोकरी ने रोटी कोनी भावे, रे म्हारी सुमड़ी का भैंसा के ठोकर आई गई। डोकरा रवाना विया, बोले जाऊं? जाओ। अरे ओढ़बा ने। बोले देऊं। डोकरी गई, मांयने मजूस के मांय वो कामड़ियो ले आई, कामड़ियो किस्यो, वो जाइलालो। आगे होतो ने जाइलालो, राती कोरालो। मुकलावा में देता, कांई बीने कांई कहो कामड़िया ने। थोड़ा जोर तो बोलो। ओ कांई मास्क लगायो? अबे मास्क लिए फिरो कांई? क्यों कोरोना होगड़ा अठे आवे? ऊना ठंडा पाणी करे, बातां करे काली। यार मास्क लगाणो कोरोना जातो तो मैं बांधूं पूरी राली। मुंडो बांधणो कोरोना कोनी जावे, कोरोना तो कांदड़ा में बड़ जाए। कोरोना कोई आदमी तो कोनी, मिस कॉल करावे। हाँ। अब डोकरी डोकरा ने दे दियो कामळियो, वो राती कोराळो चाल खियां लागो। हेलो, हैं, रिप्या 250 मांड देऊं। कई दिन स्कूल ही कोनी जावोला। अब डोकरा वो कामळियो लियोड़ा गया सत्संग रे मायने, आगे भीड़ घणी देखी, आगे कुर्सियां लाग्योड़ी, आगे बायां बैठी, डोकरा कियो बैठां कठे। अरे साहब, 1 मिनट साहब, 1 minute, only waiting for you, only 1 minute sir. हाँ सर, सर प्लीज, ओनली 1 मिनट। अब डोकरा नंबर आयो ठेठ लारे भी चांतरी माथे। डोकरा कियो, अबार तो कामळियो ओढ़ां 10 बजे भूंडा लागां, कामळियो ओढ़ां 2 बजे सर्दी लागी जाणे। कियो काई करां? बोले, कामळिया नीचे मिचालो माथे। डोकरो नीचे कामळियो दबायो, अर माथे आराम बैठ गया, अर भजन सुण रिया बस। अर भजनां में ऐसा मोहित हो गया, 1:30 बज गई, ठा ई नी पड़ी। 3 बज गई, आगे जगह खाली हुई, अर डोकरो भजनां में घायल वियोड़ा, सरकता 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 डोकरो अठे आ गया। अर कामळियो रेगो लारे। 3:30 बजे कोई आयो घासो खायोड़ो, कामळियो लेर। 4 बजे डोकरो सोच्यो कामळियो ओढ़ां, नीचे कामळियो खांचे दरी हाथ में आई। कियो कामळियो कठे? कियो कामळियो तो 3:30 बजे फरार। डोकरो विचार करियो, डोकरी मार दे। अबे घरां नी बड़बा द्यां, मुकलावा की सैनाणी गमा दी। 4 बजे डोकरो लिया जागण में मखाणा, आरती वी, लिया मखाणा, ओम जय जगदीश हरे, बाबो लिया मखाणा जावे घरे। अब घरे कियां जावे? साहूकार वे जणे छोड़े ताड़े जावे, बो तो चोर हो, कामळियो गमायोड़ो। डोकरो जावे, बा हियां मरियोड़ी बकरी जावे ना, भीत कोटो लियोड़ी। बाबो गया घर में, जियां ही फाटक खोल मांय घुस्या, डोकरी पूछे, काई समूड़ी रा पैसा आई गया? काई बात है, मोड़ा घणा बोलो? बोले, यूं ही। अरे तो जागण क्यान की? बाबो कहे, काई राते जागण ही, काई राते जागण ही। अरे बताओ तो परा, जागण में काई वियो? बाबो के, मती पूछ। अरे जी आला बताओ ना, जागण में काई वियो? बाबो के, मती पूछ, बाकी सब बातां पूछ ले, जागण को मती पूछ। अरे तो बताओ ना, जागण में कोई धक्को दे दियो, थारा गंडकड़ा कोई पगरखियां लेगा, काई वियो बताओ। बाबो के, काई राते जागण में लोगां रा कामळिया गमिया, काई लोगां रा कामळिया गमिया। कियो लोगां रा गमिया, आपाळो? कियो पहले फटकारे। ओपनिंग आपां हुई, बाकी पूरी जनता ही कामळिया गमा दिया राते। हाँ, कीं लाया तो गमाई दो ना, दे दो। वो तो कुण ले जाए अबे? गमछा ने ले जाए तो कोई धके पंखा लटकणो है। ये तम तो फांसी कोनी आवे। दादी हेठो राखो, कोन ले जाए ना? मैं एक कैमरो लगा दूं पर्सनल, कोई ले जाएला। पाछो जूम कर देख ले। बोलो गौ माता की। हाँ, भाई साहब का।